आसा भुरग्या उसली खुशाल काहिना भुरगे म्हणचे देवाचे देणे भुरग्याक वेगीत आमच्या घेतो हालचाल मारता खुशालकायेचे वारे कोराबो सगलो शांत दिसता रावोंक जायना भुरग्या विणे अनिशानी विकी काजार जावून एकवटाचे दोर बांदलेले मनीशाच्या कुसम्यान देवान तांच्या रोखडाचे सोबीत फळ रचलेले दोनूच म्हयन्यांनी मिस्केरीत जावून कुसव्यांतले भुरगे तांचे सोंपलेले भुरग्याची खबर आयकतच तांचे काळीज रडलेले भुरग्याची खबर आयकतच तांचे काळीज रडलेले भुरग्याचे देणे फावोजावन मनीशा विकी मागताली रोजारां कुसव्यान भुरगे ते रचचेना अशें सांगलेले त्या दोतोरान भुरग्याक लागून ते रावंगलां जाता दोनीक भेटूंक चिंतले भावार्थान तेरा मंगळार करतोच गोमले भुरगे रचला म्हणून कुसव्यान 16 नोव्हेंबराचे 2023 वर्सा करार उजवाड फाकलो एकवटाक देवान सोबीत बाबा दिलो बाबाक वेंगेन घेतोच घरच्यांचो तो जीव खुशालकायेन सगलोच मरगटूंक लागलो बाबाक पेन्सन नांव दिवन पवित्र सोबीन भितर काडलो पवित्र सोबीन भितर काडलो बाबा तूं गोराचो परतो दिवो सगल्यांक उजवाडाचो तुज्या चोलमा वरवीं घोरान उजवाड फाकलो खुशालकायेचो मामा दाडा तुजी म्हणटा तुका वर म्हूण तांच्या चोडा मोगाचो तुज्या देण्या पासत उपकार आठयतात जाता दोनीचो तुजी मामा
पोरी पोरचोळो खावंक मागता बाबा जिवीत तुजें नोखेत्रां पोरी पोरचोळो खावंक मागता बाबा जिवीत तुजें